पे। देखो गाइस, आज मॉर्निंग में सुबह जल्दी से उठकर मैंने मुंह धोया है। देखो, ये मेरा नेचुरल फेस है, नेचुरल फेस है। मॉर्निंग में जल्दी से उठकर, जल्दी से उठकर, नेचुरल फेस है। मॉर्निंग में जल्दी से उठकर जय जोहार संगवारी हो, कैसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हवा, अउ महू बहुत बढ़िया हूँ। त अभी बजे बिहनिया के 6:30 अउ मैं 6 बजे के उठ गे हूँ। अउ यही साड़ी में फिर से व्लॉगिंग एकर सेती करत हूँ कि कले मैं हा एक ठो व्लॉग बनाए हूँ अउ आज सुबह सुबह के टाइम में त हमन हा बार बार कपड़ा नहीं बदलन। एक दिन म मुश्किल से मुश्किल एक बार या फिर कोनो डहर जाना रहिथे तो दू बार ही कपड़ा बदलथन, नहीं तो नहीं बदलन हमन ह। अब नहा धो के ही बदलबो। त अभी चलो सुबह के काम कर लेथन। अउ आज पितर बिदा करना है, अउ त 15 दिन के रहिथे पितर ह, अउ आज होही बिदा। त दू ठन कुंवार हे, त दुर्गा नहीं बैठे, अउ नहीं तो एदे पितर बिदा के बाद बैठ जातिस ना दुर्गा। हाँ, कल बैठतिस? कल बैठतिस। हाँ, कल बैठ जा रहितिस दुर्गा, त एदरी नहीं बैठत हे, देरी में बैठही। त चला कुछ थोड़ा बहुत काम कर लेथन। त बिहनिया होते ही सबके काम चालू हो जाथे, त मोरो काम चालू हो गे हे। अउ बिहनिया ले उठ के तुरंत तुरंत कोई भी काम मैं ह नहीं करव, थोड़ा से आराम कर लेथव। अउ आराम करना भी चाहिए, एकदम तुरंत तुरंत कोई काम ला नहीं करना चाहिए। त थोड़ा से बैठे के बाद मैं ह काम करत हव, बिस्तर ला जमा लेथव मैं ह। जेन काम पहिली दिख जाथे, वही काम ला मैं पहिली कर लेथव। ऐसे नहीं है कि कोई दूसर काम ला करना है, जेन काम पहिली दिख गे, वही ला कर लेथव मैं ह। त पहिली मैं बिस्तर ला ठीक कर दूहूँ, अउ जेन कपड़ा ह कच्चा है, तेला मैं बाहर निकाल दूहूँ। अउ ऐसे जरूरी नहीं है कि मैं ह रोज जल्दी उठथव। मोर अलार्म अभी चिंटू हरे, ओह मोला सुबह सुबह उठा देथे। त कभी देरी म उठथव, कभी जल्दी भी उठ जाथव। त अभी मैं किचन म आ गे हव, रंधनी खोली म, रंधनी खोली कहिथन ना, त रंधनी खोली म आ गे हव। अउ कोई भी कमरा से ज़्यादा तो ना, रंधनी खोली ह एकदम ज़्यादा साफ होना चाहिए, तब ज़्यादा अच्छा लगथे, मन ला सुकून मिलथे। त मैं राख ला निकाल लिए हव चूल्हा ले, रात कन बनाए रहेन खाना चूल्हा म, त राख ला मैं निकाल लिए हव, गरम नइ रिहिसे त हाथ म निकाल लिए हव। अउ बाहरे के बाद किचन ला, रंधनी खोली ला, रंधनी खोली कहे के ज़्यादा आदत नहीं है ना, तेखर सेती थोड़ा से। त अब मैं रंधनी खोली ल बाहरे के बाद अपन वाले कमरा ला बहार लिए हव। त वइसने मैं सब डहर ला बहार लूहूँ। अभी परछी ल बहार लेथव, अउ ये बिस्तर के नीचे, मतलब, बहारत नहीं बनय, त थोड़ा झुक के बिस्तर के नीचे ला झाड़ू लगाए ल परथे। त अब मैं आ गे हव अंगना म, अउ गली म, गली ल बहारे हव, त मैं नहीं दिखाए हव आप मन ला। टाइम हो गे रिहिसे आज उठे म, अउ एकदम ज़्यादा सुबह हो गे हे, त बाहर ला झाड़ू लगाबे त सब एकदम देखत रही, त अच्छा नहीं लगे कहिके। त ये देखो नेचुरल फेस के पसीना। गर्मी लगे लगिस, त मैं थोड़ा से हवा ले लेथव, पसीना पोंछ लूहूँ। त अभी मैं चिंटू ल खेला लिए हव अउ ओला ले गए बाबू ह। त अब मैं ह लगा लूहूँ पोछा। त झाड़ू पोछा कर लेथन सुबह ले, नहीं तो फेर यही मेर रेंगही सब झन, त अउ ज़्यादा गंदा हो जाही। तेखर ले सब अभी अउ झन मन नहीं उठे हे, मतलब मोर भाई मन नहीं उठे हे, वही मन ज़्यादा यही मेर होथे। त पोछा लगा लिए हन, अब मैं दार ला पीस लेथव। तब तक आप मन देखा सब्जी के रेसिपी, बड़ा वाला रेसिपी तो मैं आप मन ला दिखा चुके हव, त अभी एला नहीं दिखाव। त सब्जी बनाए बर ले लिए हव ठेलका। ठेलका दिखे म तो ये बिही जैसे दिखत हे अउ नींबू जैसे भी दिखत हे। आप मन ला का जैसे दिखत हे, मोला कमेंट करके बताहा। त एला मैं ह दोनों साइड से काट के रख लिए हव अउ एला मैं ह छील लेहूँ। अउ देखबे, छीले के बाद एकदम मस्त नींबू जैसे दिखत हे मोला तो। त एला छील लूहूँ अउ काट के रख लूहूँ। त त एकर पूरा जेन हरा छिलका हे, तेन पूरा सब ला निकाल देना हे, अउ छिले के बाद में मस्त सफेद सफेद दिखही। ए देखा, एला मैं अच्छा से छील लिए हंव। पूरा जेतका एकर हरा छिलका रहिस हे, तेला पूरा निकाल दिए हंव। अब एला मैं काट लूहूँ हंसिया म। हंसिया म ही काटथंव मैं ह। ए देखा, एकर छोटे छोटे बीज, त एला काटे के बाद एमा निकलही बीजा, अउ एकदम छोटे छोटे आमा रहिथे ना, त काटबे छील के, त ओइसने दिखत हे, एकर छिलका पूरा निकल जथे, गुठली जइसे। त छिलका बोलत हंव, का का बोल देथंव मैं। त एकर गुठली निकल गे एकदम। अब एह छोटे छोटे आमा ल जइसे काटे रहिबे, ओइसने दिखत हे। त देख के तो एकदम अइसने खा लूँ, तइसे लगत हे, जइसे कच्चा आमा ल देख के खाए के मन लगथे, तइसने। त ये सब ला मैं काट के रख लूँ। अउ काटे के बाद एला मैं ह थोड़ा से उबाल दूहूँ। एह कस्सा रहिथे, एदे काटे के बाद देखा हाथ ह पूरा हरा हरा हो गे हे। हरा हरा बोलथंव, मतलब कस्सा रहिथे त जब हाथ म लगथे त दिखथे ना, काला हरा टाइप के, ओइसने हो गे हे। त एमा थोड़ा सा पानी करके मैं उबाल दिए हंव, अउ उबाले के बाद ये देखा पानी के रंग गुलाबी गुलाबी हो गे हे। एखर कस्सापन ला निकाले बर एला उबाले ल पड़थे थोड़ा से। त अब मैं ह कढ़ैया चढ़ा दिए हंव अउ तेल ला गरम कर लूहूँ। अउ तेल गरम होए के बाद म उबाले हुए रखे रहेन ठेलका, त ओही ला मैं तल लूहूँ थोड़ा से। तो कोन कोन खाए ठेलका के सब्जी, कमेंट करके बताहा। त अब तल लिए हन ठेलका ला, अउ तले के बाद एला निकाल लेबो। अउ मिक्सी म पीस के रखे हंव मैं ह टमाटर अउ लहसुन, तेला अब प्याज, टमाटर, लहसुन, प्याज ओला पीस के मैं रखे रहेंव, ओला मैं डाल दिए हंव अब तेल म। त ओला अच्छा से ओहू ला भूंज लेना हे। अउ ओही तेल म करे हंव जेन म ठेलका ला तले हन, ओही म बच गे रहिसे थोड़ा से तेल, ओही तेल म। त एला अच्छा से भूंजना हे अउ ओमा डाल देना हे नमक, हल्दी अउ मिर्चा अउ धनिया मसाला, गरम मसाला, जेन मसाला आप मन ला पसंद होही, ओही मसाला डाल लेहा। त एमा डाल लेथंव मैं मसाला, अउ जार म थोड़ा से मसाला चिपके हे, ओला मैं थोड़ा से खल्हार के पानी ला कढ़ैया म डाल दूहूँ, अउ मसाला ला अच्छा से भूंजना हे। मसाला वाले साग म मसाला ला अच्छा से भुंजाना बहुत ज़्यादा जरूरी रहिथे। त अच्छा से मैं भूंज लूहूँ, अउ भूंजे के बाद ओमा मैं ह डाल दूहूँ ठेलका ला। अउ यह ज़्यादा समय नइ लगे चूरे म, जल्दी से चूर जही, काबर के एला उबाल के हमन रख लिए रहे हन। तब ठेलका ला मसाला म डाल देबो अउ अच्छा से मिला लेबो थोड़ा से पानी डाल के। ओमा डाल देबो थोड़ा से पानी, थोड़ा से चूर सके मसाला, ओमा अच्छा से मिल सके। त हमन ला थोड़ा से ही पानी डालना हे, ओकर बाद फिर थोड़ा देर बर पका लेना हे। अउ ज़्यादा एमा रसा नइ रखना हे, चुपचुपहा बनाना हे। त ए देखो, साग बन के होगे तैयार। अब मैं ह कर दूहूँ गैस ला बंद। अब बन गे खाना, अब पितर मन ला भोग लगा देथन। त लेग जथन भात, साग, बरा, पूड़ी, जेन भी बनाए हन तेन। अउ अब भोग लगा देबो, अउ छानही म छींच देबो। छानही म छींचत हन ताकि कौआ मन खा सकय, अउ पितर मन के आशीर्वाद ले लिए हन ताकि भूल चूक ला माफ करय अउ सुंदर आशीर्वाद दे के जावय अपन लइका मन ला। त अब उंखर रस्ता के खाए बर रख देथन हमन नून, मिर्चा अउ दार, चाउर, बड़ा, पूड़ी। त ये देखा, नमक, मिर्चा, सब दाल वाल सब रख दिए हन। अउ ये दू ठो बड़ा अउ दू ठो पूड़ी, अउ जेतका हूम जग दे रहेन तेन सब ला एक ठो बाल्टी में रख दिए हन। अउ एला लेके जाबो ठंडा करे, त मोर भाई लेके जात हे ठंडा करे ला, तालाब में ठंडा कर दिही। त अब अम्मा ह गंगा जल छींचत हे घर म। अउ ये देखो बिस्तर ला, चिंटू ह का हाल कर देथे बिस्तर के। त अम्मा ह गंगा जल छींचत हे सब घर म। अउ काबर छींचत हे, अम्मा ए मेर पूछ लेथन। त आप मन सुनो, अम्मा बतात हे का चीज बर छींचथे पानी तेला। पितर ला विदा करे हन, त घर ला शुद्ध करे बर गंगा जल छींचत हन संगवारी हो। चूना छुही म घला खूंटियाथे, त मैं ह मोर घर ह नइ हे उसन हे, अभी भुइयां माटी के, त मैं ह गंगा जल छिड़कत हंव। पितर पाख लड़हा पाख बोलथे, अउ देव पाख लग गे। पितर ला विदा करे हन, अब बिहान दिन देव पाख लग गे, तेकर ले घर ला शुद्ध करे बर गंगा जल छींचत हन। अड़हा पाख म घर के देवी देवता मन ह बाहर म रहिथे, तेन मन अब देव पाख म घर अंदर आही। अउ अड़हा पाख म कोई शुभ कार्यक्रम नइ करे। एला अड़हा थोकन अशुभ माने जाथे।